आणि म कतो पण दुःखी वात छ, केणो कतो बी ठीक लागरो कोनी। आज सुनील तंदे सीताराम चव्हाण, मुक्काम बसवानगर तांडा, तालुका कमलापुर, जिल्हा आणि गुलबर्गा, जो बॉम्बेर माई काई बा कतो अचानकेर माई, ट्रेनेर माई काई बा कतो एक्सिडेंट वेताणी काल स्वर्गवास वेगो। जेर वतेती काई बा कतो बॉम्बेती आपण शंकर पवार साहेब काई बा कतो एम्बुलेंसेर मुखांतर ओर बॉडीन काई बा कतो तांडेलू वत भेजो, ओन बी आपण सेन आभार कराचा। आणि काल आपण एमपी साहेब बी काई बा कतो सारी दाड़ो वेतो, ओन बी आपण काई बा कतो सेवेन धन्यवाद कराचा। ई जो सेवा आपण बंजारा समाजे सारू किदो छ, शंकर पवार राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर अध्यक्ष साहेब, ओन सेन काई बा कतो आपण तांडेवडीती येऊन ओन काई बा कतो सेवेन रामरामी कराचा। जो ड्राइवर साहेब बी काई बा कतो 600 किलोमीटर अते लोग लाए, ओन बी हमार हार्दिक धन्यवाद। जो हमार सुनील चव्हाण, ई दुनियाम तो फरन मळेनी, मरेगी जो मनक्यान कोई ला बी सकेनी। जो अगर कती कोई पकड़ मेले वे तो ओन बाकी देमे देन बी थोड़ा ला सकाचा। पण आज जो हमेन बी परिवार तांडेवाळेन घण दुःख छ, तो हम जो शंकर पवार जो हमार सारू अतरा काम किदो, ओन सेन, ओन काई बा कतो हमार तांडेवडीती, सेवेन हमार सेर वडीती काई बा कतो राम राम। जय सेवा।